बेटा, तन्नै आ जा, एक पैग पिया दूं तन्नै। अरे मस्ती हो जाएगी तेरे में, आ जा। पीसे भतेरे हैं अपणे गाम में, भतेरी इज्जत सै, कौन नाटेगा? अरे मेरा सोनू रे तू, मेरा बच्चा। एक भी तो माणस घर में आने का कोन्या, एक भी जो मेरी सूध लेंता हो। छोरा है वो भी इसी तिसी कर रहा है मेरी। आदमी सै वो काम का नी, पी पी कै मूत अर गालां में पड़ता हांडै है। सोनू, खा लिए बेटा भुजिया, हैं? दुकान खड़ा हो ले, ओ बेशरम आदमी, क्यों इज्जत तार रखी है तन्नै? खड़ा हो ले, तिल तिल कर दी तन्नै तो मैं, मार दी मैं। बैठ जा, ऊंचा ना सोया है सोनू। बेटा, उरा मेरा लड्डू। सोनू है यो, हैं? सोनू है यो, हैं? अरे तन्नै छोरे मार पिलूरे में कोई खबर सै कि नहीं सै, हैं? क्यों इन आंखां फोड़ रखी तन्नै? मेरा बेटा गया सोनू। तेरा बेटा सै यो, हैं? क्यों तन्नै जिंदगी निहाल कर रखी सै मेरी? नू बता दे, के कर कमावैगा? हैं, ये कुत्ते तेरे मुंह चाट चाट जाण लाग रे। रात का तू बाहर पड़्या सै मेरे ख्याल में, है ना? अर दूसरे मन्नै घरां बेरा दे दे जा हैं, अर तेरा खसम उड़ै पड़्या सै। तू फालतू ना बोल मेरे आगे देख। मैं फालतू बोलूं? मैं फालतू ना बोलती, जिस दिन बोलने लग जाएंगे ना, उस दिन तक। जिब्बे तो फूलचंद कह था, तू रांड खराब सै, मन्नै लगा ली मेरी। पाए ना खोसड़ा का। बैठ, बैठ। चाल पड़ा, ये तो, ये चप्पल भी बदली गई है, किसकी पर है ये? कित जा रहा था, नू बता दे। किन कै बड़ रहा था, नू बता दे तू, हैं? इस संगत नै छोड़ दे। ओ मेरी सासू, डिग्गी डूब कै ना मर्या तू डिग्गी में, हैं? ये मूत पी कै ना आ जा तू। घणी कोनी पी, थोड़ी ही। साफ साफ दिखण लाग रहा है, तन्नै कितनी पी रखी है, तन्नै होश नहीं। कुत्ते मूत मूत जाण लाग रहे तेरे ऊपर। इज्जत सही हो, नाड़ा माड़ा करड़ा कर बैठ जा कदे। इज्जत है ना या तेरी खिंड ली सै, ठीक? खड़ा हो ले। ठा मन्नै, ठा, ठा। मन्नै कुछ फालतू ना बोल। फालतू? हाँ, नू नहीं होनी चाहिए। नू होनी चाहिए, खिन्नू की बहू खिन्नू तै दबा। अच्छा। ठीक है? मैं ना होण दूं, तू होण देगा सारी चीज, ठीक? सारा गाम थू थू करण लाग रहा है, क्यों गाल बकवाण लाग रहा है तू? गली में राम राम करां सारे, इब्बे भी दो बालक स्कूल आले बोले, "अंकल नमस्ते" करके गए हैं, और तू वे नमस्ते ना, वे नमस्ते ना, तन्नै गाल फूक के गए सैं, अर तन्नै नमस्ते सुणे, तन्नै मूत इतना पी रखा है। चाल तू। सुन, सरपंच का घर है ना, आड़ै कै चाल। चुपचाप आगे आगे हो ले। उरली गली में चाल तू। आगे ना हो ले, चाल, चाल। देख ले, इस घर में मेरी कोई भी सुणाई करता हो जाए, सब नै अपणी अपणी पड़ी है। छोरी तो ब्याह के दे भार हो जाए इन पे, पर मैं भी असल की हूँ, जा सांस ले लेण दियो उननै। माए! भाभी! कड़ै मर गए सारे? के बात होगी शालू, क्यां तै चिल्लाण लाग रही है? अच्छा, चिल्लाऊं भी ना तो क्या करूं? आध घंटा हो गया मन्नै इस खाट पे बैठी नै, रुक्कम पुकार होई, कोई सुणै इस ढूंढ में मेरी? पहले तो तू मेरे आगा, पीछे के मेरे लात मार के भाजेगी? लात लूत तो किते ना मार दी मैं, तू नू बता तेरा हो के रहा है? मेरा हो रहा है दिमाग खराब, और जो तन्ने कर रखा है। एक बात बता, देखिए सूरज कानी कोढ़ लिया, इस ढूंढ में मन्नै एक घूंट चा की नहीं मिली है इब लग, क्यां तै घणी भारी होगी के थारे पै मैं? शालू, फिर चा की घूंट तो तू भी बणा के पी सकै है। तन्नै बेरा है, मैं के ठाली थोड़ी बैठी हूँ, मैं भी काम कै लाग रही थी। ओहो, तो या बात सै, मैं भी नू जाणू इस घर में मेरी कोई सुणता क्यों कोन्या? क्यों सुणेगी? नौकर कोन्या, ननद हूँ तेरी, तेरे ब्याह में आई थी दो चार दिन डटण खातर। नू ना बेरा था, पर तेरी इतनी नीत माड़ी है, मैं काम करूंगी, तू बैठी राज करेगी आड़ै। मन्नै कद कही है तू सारा काम कर और मैं राज करूंगी? पर एक आधे काम का तो हाथ लगा ही सकै है, इसमें तो कोई बड़ी बात कोनी। क्यों लगा दूं? तेरे टूट रहे हैं? ए बहू तो हम भी गए थे दमड़ दमड़ कमाऊं अपणे सासरे में मैं, मेरी सासू बैठी राज करे मेरे राज में, अर मेरी नणद आवै नै पलकां पर राखूं मैं, पलकां पे। तो मैं भी किते तेरे बाठे मार दी ना, पलकां पे तू बैठी है सै। तो बाठे क्यों मारेगी? तेरी इतनी लंबी जबान है, उसतै बड़े तीर मारते है तू, तन्नै बाठे की क्या जरूरत है? चार दिन होए तन्नै आई नै, शर्म आणी चाहिए। अरे नई बहू के झिझक भी ना खुले इतने दिनां में तो, जितने दिनां में तू सर पे खेल गई। आ तो नई बहू के गैल तेरे जैसा बर्ताव भी कोई ना करया करे, जिस तरह तू करण लाग रही है। सुए पे बैठा दी मन्नै तू, कौन सा बर्ताव कर दिया? मारण लाग रही है ताने, कौन करया करे इसा बर्ताव? हाय राम, एक चा की घूंट मांगी थी, वो तो तेरे पर दी ना जाती, ऊपर तै ब्लेम न्यारे लाण लगी। कर दे टाल, ठीक सै, बुला के अपणे बटेऊ नै जांदी रहूंगी, इतनी भारी हो रही हूँ तो। तेरे बरगी कड़ै छोरी छपरिया की करणा जाणे थे, असल में तो नीत माड़ी सै। चली जाए, मेरे सर पर ना खड़ी हो, पीणी होगी तो आप पी लूंगा, कर दे टाल। ल्याऊं बणा के। मन्नै तो दिख गया, बस इतने दिन की थी इस घर में मैं, खुश आएगा मेरा तो पीहर। नरभाग भाभी आ जाए, उन छोरियां का के हो ठिकाणा। बता, इतनी राजी होकर आई थी, भाई के ब्याह में जाऊंगी, नई भाभी के लाड करूंगी, बिखेर दिए सारे लाड। माँ कड़े जा रही है, वा ना दिख रही। सुधर जा नै, हैं? कद सुधरेगा? अरे बोले, मन्नै भी मारेगा के तू, हैं? नू बता, बहू आ रही है घर में, हैं? इज्जत रखेगा कि ना रखे? खिंडा दी तन्नै, अर काल नै लत्ते तारेगी जब कित जागा, हैं? किसके बड़ेगा जाके? अपनी गत सुधार ले। बात नहीं, देख दूंगा। ठीक है? हाँ, कद ना सोच के मान रही तू? मैं कुछ ना मान रही। थम मन्नै के मान रहे हो कि ना मान रहे हो, नू बता दो, हैं? कम तै कम देख, इन चपलां में बड़ा पाणी पात की दे, माड़ी पंचायत में जाणा पड़ सके सै। चल। बुलाऊंगे अगले। पहर ले, पहर ले, बहू सै, आगे बहू सै। हैं? ना, घाल मेरी खाट आड़ै थोड़ा। देख, हाथ दबाना नहीं। हाथ छोड़ो। लगेगा खींच के, हाँ। बैठ जा, चल। ठीक है? हाँ। बता। शर्म आवै के बाबू थोड़ी बहुत, हैं? के कह दी? और के कहेगा तू? हाँ? बता। हैं, दिन धोळे घर नै नू बेरा ना बहू आ रही है। ले दे दे तू माँ बाप ठा दे। फिर बहू आ रही तो नू बता, घर किसने बनाया? मन्नै बनाया? रहण दे बाबू, बेरा हमनै किसा एक मिस्त्री है तू, ठीक है? बनाया तन्नै घर, इस घर नै सही ढाळ चाल और लेण दे। क्यों उसकी रहरा माटी कर राखी तन्नै? नो एंट्री, नो बोझ। लुगाई की इसकी सै, बता। गलत आदमी की। मेरी। हाँ तो तू भी कोनी सही। तू बालक सै। या तो मेरी माँ शर्म कर रही है ना, जिस दिन काख में बोच लिया ना, उस दिन तन्नै सांस नहीं आवैगा। डट जा भाई, डट जा। सात जन्म का बंधन हो है। डट जा, मैं तन्नै भी जाणू सूं अर मैं इसनै भी जाणू सूं। धरती में फेरे कोनी होए, ताला धरया था बीच में, उसमें आग बड़ी थी। देख, डटता होता है। मैं कहूँ, डट जा, डट जा। एक टोकरा चंडी की लाकड़ी फूकी थी, हाँ, उस टाइम पे। हाथ जुड़ा लेगा, पां पकड़ लूं थारे, दोनों के पकड़ लूं मैं तो। हाँ, मेरे क्यों पकड़ै है? क्यों? मन्नै क्यों के करया है? तन्नै के के ना करया, नू बता दे, हैं? अरे नू सोच्या कर, अरे बाप न्याव होता है, बेटा तो कमाऊ बन जा, पर ना, थमने तो धरती में हाथ टिकवा दिए मेरे। कोई ऐसा काम कभी कोना, कोई ऐसा भी। मैं नू सोचूं थी, अरे आदमी काम करणै लिकड़ै तो बेटे नै देख कर दिन काट लूंगी अपने। काम का? पर कोना। कुर्ता पजामा पहर तेरा लोग बता, काम का क्या था कोनी मैं बता? तू नू बता, कित जा रहा था रात नै? बरात में जा रहा था माँ। बरातां में हांडिए बेटा, ठीक सै ना? कमा के कोना खाणा, ठीक? अरे काका कहे तो काकड़ी ना मिल्या करे, काम करणा पड़्या करे, ठीक? बेटा सौंगा दे, चप्पल बदली गई, देख ल्याऊंगा दूसरी। वे भुंडे लागे खसड़े। वे भीतर कितनी भरी पड़ी अलमारी में, वे पहर लिए। ये मूत पी पी के ना इसा हो लिया म्हारा और भंड कर दिया तन्नै दिमाग। दो ढाळ की बात थी सुन में, इज्जत खराब हो जा, 70 जगह पर जाणा पड़ा। कित रह रही है इज्जत? कड़ै झंडे गड़ रहे हैं। अरे सारे झंडे पाट लिए थारे, जितने बाबू बेटे की इज्जत थी ना, सारी माटी में मिल रही है हांडै सै। मैं तो बाबू की मारी लुकता हांडूं हूँ। क्यां ती भाई, क्यां ती लुकता हांडै? सारे लोग कह, तेरा बाप पिए पड़्या उड़ै। ईब सरपंच में ठा दो। ठा लिया है। मैं सूं ठाण नै भाई, मैं सूं। परेशान पड़ गए इन्हें ठा ठा के। ठीक, तू रहण दे, पूत के पां पालणे में दिख जाया करे, तेरी गत भी मन्नै चौड़ पड़ी दिखै है, हैं? अरे वा बहू क्यां के सारे दिन काटेगी, मन्नै नू बता दो। यार, मन्नै मैं तो कटली हूँ, बहू आ रही सै, मेरी माँ तै किमे ना कहा करे। वा और मेरी माँ के सामी बोलण लाग जाएगी। पर ये मेरा बाप के किमे समझ में आवे जद नै। बहू इज्जत करे सै, कोई कोनी कहो किमे भी ना। मैं किमे जिद कर लूं, मन्नै दिखै है, मन्नै पूरी तो मेरी इस घर में होणी नी किमे भी। माँ तो बाबू के सहारे ना खड़ी होया करे, यो नुए दिमाग खराब रखेगा। ले इसने टोहण निकली रहेगी सब दिन। बेटा, मैं तो तेरे सहारे खड़ी हो जांगी, जै तेरे तै सहारा मिलता हो तो। पर ना, मेरी जिंदगी हराम करी। अरे बख्श दो मन्नै, बख्श दो। करो किमे करणा हो तमने। क्यों करया कर बाबू इसे काम? वो पीछे होके बात कर, दो कदम। पीछे सूं मैं। ठीक सै। लेकिन 1500 रुपये दे दे बाबू, कल बरात में घणे लग गए। पैसे 70 रुपये बच रहे सैं, भुजिया ले ली थी वो खड़े। कट गए भाई। जो यो बच रहा है यो। ठीक सै, अस्पताल का कार्ड है, एक दिन उड़ै भर्ती हो जाइए, पीला कार्ड तो बणे रहा घर का। जो तो इतना बाटा थाडे पे। बेटा, अस्पताल में चल सही इसमें। नुको दिक्कत दे जी, तेरा आधार कार्ड वो लेके। कौन रोक देगा मन्नै उड़ै? माँ, लो पाणी पी लो। के करूंगी बेटा, गोली ल्या के दे दे, खा के मर जाएंगे। माँ, नू ना कहवै तू। जब तू ए नू हिम्मत हार जाएगी, तो किस तरह काम चलेगा? कित तै ल्याऊं हिम्मत? मेरी तो सारी हिम्मत टूटी पड़ी है। हिम्मत क्यां में देखूं? मेरे छोरे में देखूं कि मेरे खसम में देखूं? दोनों में हिम्मत होया करे। अरे, कोई सी भी कोन्या, दोनों बाजू टूटी पड़ी है मेरी तो। किसने के कहूं, बता? माँ, नू बता मन्नै, अपणे घर का माहौल पहलां तै इसा था या इब होया है? बेटी, तो फेरे लेकर ना जब इस घर में पां धरया, शुरू दिन तै ये दिन देखती आई हूँ। मन्नै बेरा मेरी जिंदगी में आड़ै क्यूकर काटण लाग रही हूँ। शुरू दिन तै, शुरू दिन तै यो पीवै है। जब मन्नै पहलां बेरा होता ना यो पीवै, मैं ब्याह भी ना करूँ है। पर के करूँ, बेटी किसके घरां रही है? उम्मीद थी अक छोरा मेरे कर्मां नै सुधार देगा, घर के खर्चे, घर का काम छोरा संभालेगा। अर यो छोरा बस पीता ही तो कोन्या, और सब किमे ऐब सै इसमें, सारे ऐब सै। पर माँ, शालू बेबे भी इसा ए बर्ताव राखै है। बेटी। ये सारे एक जिसे क्यां तै हो रहे हैं? बेटी, खून नै इसा सै। जब ये बाबू बेटा इसे तो छोरी भी इन्हां पै जा रही सै। वा क्यूकर सुधर जाएगी? उसनै भी शर्म ना आंती। दूसरे तीसरे दिन आगले घर में पड़ जा है, नू नी अपणे सासरे नै संभाल लूं। काम तै डरती बचती आड़ै आके पड़ जा सै। किस किस नै मुंह दिखाऊं, किस किस नै जवाब दूं मैं? यो छोरा है, दो किलड़ी हैं। सोचूं हूँ अक उन तै अपणे घर के खर्चे चाल जाएंगे, पर देख नै नाज नै, रुपयां नै खा जाए, भोडा घर में नहीं देता भोडा। सारी टूम बेच बेच कर अपणा घर का खर्चा चला रही हूँ। माँ, तू कती चिंता ना कर, तू पहलां एकली थी, इब एकली कोन्या, इब मैं हूँ तेरे साथ। मन्नै बेरा तू मेरा साथ दे देगी। जुकर तू सपने लेकर इस घर में बड़ी है, सारे सपने लेकर मैं भी आई थी। अक आदमी का प्यार मिलेगा, सास ससुर का प्यार मिलेगा, पर के देख्या? कुछ भी ना। अर मैं ना चाहती जुकर जिंदगी मैं अपणी आड़ै भुगतण लाग रही हूँ, जो इननै मेरे साथ करे है, वो भी तेरे साथ हो। समाज तै डरते छोरे का ब्याह करणा पड़ा। फोड़ तो मन्नै भी दिए तेरे, मन्नै तो माफ कर दे। माँ। के करूँ, कदे काल नै लोग बाग गाल बकैं अक छोरा ना ब्याह ते। माँ, तू चिंता ना करे, एक दिन सब कुछ ठीक हो जाएगा, भरोसा राख। ले, पाणी पी ले। अरे बटेऊ सै, उन्नै देख, नू नी सोचता अक इसनै ले जाऊं, आड़ै छोड़े राखै है। अर मौका साध रहे है अक या अपणे घर नै चली जाएगी, तो मैं इसके बहाने उसके घरां बड़ जाऊंगा इनके। अर जो दिखेगा वो ठा ले जाएगा। कोई ना, तू सारी बातां छोड़ और पाणी पी ले। बेटी, जो जुकर इस घर में चाल रहा ना, इन्नै चालण दे। अर मैं तो भगवान तै प्रार्थना करूं कि मैं खा पी कने अर मर जाऊं तो ठीक रहे। नू ना बोले ना। मर लूं तो ठीक रहे। चुप हो जा, सब कुछ ठीक हो जाएगा एक दिन। मैं कहण लाग रही जब, तन्नै मेरे पै तो भरोसा होगा। चुप हो जा। देख, 2 दिन हो गए मन्नै फोन करदी नै, भाई मन्नै अड्डे पै तै ले जाइए, मैं दुखी हो जाऊंगी, मेरे गोड्यां में दर्द सै। इब क्यां नै याद करे थी भाभी, हैं? इब भतीजी होगी उसनै लेण देण नै, अर भतीजा रह्या कि ले लिए ले, इब के जरूरत सै बुआ की? कोई मतलब कोनी, हैं? सोचणा चाहिए, अक बुआ दुखी हो रही सै, जा किसे नै भेज दे, मतलब भी नहीं। सत्यानाशण, नू भी कोनी बारणा में खड़ी दिख जाऊं, हैं? ब्याह करया पाछै और चौड़ी होगी। पुष्पा, सुणै कोनी है? जीजी। ना, के जीजी के करे, हैं? तन्नू तो देखी हो, मैं कई दिन तै फोन करण लाग रही, अर गोड्यां मेरे दर्द है। राम राम बुआ। तेरे तो राम राम ठीक, किसे नै समझाया कर ना किमी। तो मन्नै क्यां तै कड़वी बोलै, मन्नै के करया है? जीजी, आपनै बेरा तो है आपके भाई का, के है उसका। और के है माँ, सीधी कह ना बुआ, पी पड़्या था गाल में, इब ठा के ल्याई सै, कुत्ते चाटैं थे सारा रात मुंह। चुप नहीं रहेगी तू? कितनी बोलण लाग रही है। क्यां तै माँ, मेरा चुप रहबा बाबू दारू छोड़ देगा? साची कह दे ना, आंख में आंगली मार दी। दारू ए तन्ने पीणी सिखाई सै, ना इतनी कोनी पिया करदा यो कदे भी। ये बोला कोनी, सांप सूंघ गया के तन्ने? जीजी, तू इतनी दूर तै तो चाल के आई है, थक रही होगी, चाय पाणी पी ले, चाल भीतर। ज्यादा मसके ना मारै, देख कुकर मसके मारण लाग रही सै। छोड़ ना बुआ, तू मेरी बात सुन। हाँ। के ले आई है मेरे खातर, नू बता। तेरे खातर है ना, वो संतरे ले आई सूं, केले ले आई सूं, अर मन्ने तो ये अच्छे लागे, ये ले आई बेटा। बस के, कुत्ते मूते संतर्यां पे, हैं, 50 रुपए के चार संतरे ठा ल्याई होगी। जाने तो तू झोला भरे मेरा बराबर में, ए ल्यावे कोनी तू किमे भी। ए बेबे, इब ते ब्याह करया पाछे है ना, देखी तू किसे के झोले भरेगी। तो तन्ने तो नू बेरा था तेरी भतीजी आ रही है, अब भूल भाल ली नेक तू भी। ए, तन्ने 500 रुपये दे दूंगी, उरे तै मंगवा लिए अड्डे पै तै सोनू पे। सदा 500 रुपया मांगती आई तू, तू। ए, 1000 ले लिए। छोरा सरकारी लाग रहा तेरा, सोचनी चाहिए थोड़ी बहुत। मेरा भाई सरकारी लाग रहा तो के ले जा कोनी यार तू। या भतीजी अपनी री कहण लागी। चाय बना ले, चल। ले, मैं बनाऊं, आप बैठो। आ जीजी, चल, बैठ जा। काम तो गरम पानी ही करे, वो आप पी ले, फिर भी जाके बात में। बनाणा में कसूता चाला कर रख्या भाई। म्हारे कानी इस तरह कुकरे भी कोन्या बनांदे। के दिक्कत सै फिर? गाड़ी में धर ली, चालूं दोनुआं ने। कई दिन तान बाज जाएगी सुथरी। बता, लुगाइयां के जेबां में कोन पाऊं इतने घुंघरू। क्या हो गया जी? वो तो के था, शर्म तो कोनी आंदी होगी माड़ी ही भी। के बात होगी, नू क्यों बोलण लाग रहे हो? अरे इस घर का एकलौता जमाई हूँ मैं, लेकिन नाम नाम का, कदर कोनी कुत्ते जितनी भी। 1 घंटा हो गया आए ने, एक बार राम रमी करी थी, आगे पाछे कोई दिख्या ही कोनी फिर। एक दो दिन डटते होगे जी फिर तो। डटण की जी में तो सै, लेकिन रुकण दोगे तो? एक, दो, दो दिन की राम राम कट्ठी ही कर दी है जी। छोटी छोटी बातां मुंह ना फुलाया करो। अरे इन चिलमां ने क्यों उठाए खड़े हो? अरे तन्ने बेरा सै सारी बातां का, म्हारे कानी इसी माटी कड़े है, म्हारे कानी चिलम ए कोनी मिलदी। थारे कानी तो छोरी भी कोनी मिलदी, ना म्हारा थोड़ी ना हुआ तू। ठीक है? कुछ ना जी, नई दुआ दूंगा मैं, अड्डा पे मिला अपने। अच्छा, फिर तो आधा कट्टा भरवा ही दे, क्योंकि म्हारे तीन चार होके चाली जाए दरवाजे में। एक काम और करिए। इस पेड़ कानी के देखो जी, जब तो सारा मार्बल लगा दिया ना, इसने भी गाड़ी में घाल दूंगा। अरे बात के होगी, घरां ए तो मार्बल मरवाया होगा, घेर घणा ए बड्डा पड़्या है, ओड़ै लगा देंगे। एक काम करियो, पांच चार घाल दे दियो। अच्छा, एक किक्कर और खड़ी है जी। अरे उसने खड़ी रहने दे तू, चोखी हो रही के? हाँ, सही बिक जाएगी। बेचनी कोनी वा, हो सके मेरे दादा महीना दो महीने मरे जा, फोन कर दूंगा, गदड़ दिन चिरवा लेगी। दादा ने आड़े भेज दो, फूके दूंगा, आओगे इतने। ना ना, जन्मभूमि ओड़े सै ना, तो मरण भी ओड़े होगा। एक काम कोई नहीं, ना धर दो, भुंडी लाग गई हाथ में, बटे उठाए हांडे। तेरा दिमाग में गड़बड़ हो रही है, और तेरा बाबू बेरा नी कड़ै बगाया होगा इसने। गाड़ी में धरया जा। रोटी तो खा लो। मैं तो रोटी ही कहण आया था। शक्कर भी रखी के? हाँ, कई दिन हो गए खाए मन्ने तो। शक्कर भी ले आया था। देसी घी में भेज दिए, कदे 200 रुपये किलो वाला में भेज दे, फिर लागे मेरा 10 तरह हांडी जाऊंगा कुरड़ियां पे। एक बात तो सै भाई, मर्रा बटन कसूता खर्चा कर रख्या है। सुगर दिन पेड़ पौधे बंगले पंचर तो ले जाने पड़ेंगे। सुणे के? खड़्या हो ले, 7 बज गए। देख, सुणदा हो तो। तन्ने बोलूं मैं। खड़्या हो ले ने। क्यां तै? खड़्या हो। न्यू कोनी मानो तू। के हो रहा तेरे? मेरे के हो रहा है? तन्ने बेरा ना, मैं 11 बजे तै पहले ना उठ्या करूं। पहला ना उठ्या करदा, पर इब 7 बजे उठना पड़ेगा। काम धंधा देख ले कोई। काम सै कोनी। जागा, बाहर लिकड़ेगा जब दिखेगा काम है। अरे खाट पे पड़े न काम ना होवे। मन्ने तेरे तै कै बार कह राखी है, मेरे पे किसी की नौकरी कोनी होवे। तो कमा के कड़े तै ल्याओगा तू, खाण ने कड़े तै आओगा, हैं? अर के मन्ने खुआओगा? आग खागी तू, सारा कुणबा खाण लाग रहा ना, तेरे पै आराम तै कोनी खाया जांदा। तू बाहर जाके किसे की नौकरी नहीं कर सकदा, तो मैं औरां की कमाई क्यों खांगी? जो तू कमा के ल्याओगा ना, मैं तो वो खांगी, नहीं भूखे मर जांगी। फिर एक काम कर, गोड्डे पेट में दे के सो जा। और आज तो ठा दिया हूँ, दोबारा जब मेरा कमरा में आके ऊंची बोलगी ना, अच्छी नहीं रहेगी। तन्ने सुणदा कोनी के? मन्ने तो सुणा सै, तन्ने कोन सुणदा था मन्ने, है ना? तन्ने कोन सुणदा? एक बार की कही समझ में कोन आंदी तेरे? मार ले चाहे बेशक, पर जिस दिन मन्ने यो प्रोग्राम चालू कर दिया ना, उस दिन मुंह लकोंदा हांडेगा। तन्ने लाग्गै है, इस जन्म में तेरी इच्छा या पूरी हो जाएगी? हो जाएगी पूरी, अगर तू कमा के नहीं ल्यावैगा तो। सुन गई? चुपचाप इस कमरे तै बाहर चल्या जा, और जब अपनी कमाई मेरी हथेली पर धर देगा ना, जब ए टूक मिलेंगे, इतना भूल जाइए रोटियां ने। चाहे मेरी ओड़ तै दिहाड़ी कर, चाहे किम्मे कर। किम्मे कोनी रहने बातां में। इन्ने बातां मानी जानी इब तो। चल, निकल। हराम का खाने की आदत पड़ रही है। तेरा बाप का खाऊं हराम का मैं, हैं? जितना कहा है ना उतना कर ले। कर रहा बकवास। पुष्पा ए, ए सुणै सै कोनी, बता को डाण हो रही सै, चा की घूंट नहीं, अर मेरे तो सिर में दर्द हो रहा है। सुणै सै के? लो बुआ चा। ए वा कित चाल गई? माँ घेर कानी गई है, कुछ काम था उनने। सवेरे पहले हांडण लागी के डग डग, इसकी आदत कोन जा? बुआ मन्ने सारा बेरा है, पर थारा के तरीका है मेरी सासू तै बात करण का? आप बड़े हो, आपने तो सोचना चाहिए बोलण तै पहला। बेरा बेटी मन्ने आच्छी दाऊं, तू भी सिखा दी के? इसमें सिखाणा के हो था बुआ, मैं बाळक कोन्या, सब कुछ दिखण लाग रहा मन्ने मेरी आंख्यां आगे। ना बेबे, तू तो और ढाळ बोलण लागी, मेरी बहू की हिम्मत कोनी, अर सवेरे पहली नू बोल ज्या। हिम्मत की बात इसी है बुआ, तू खुद एक लुगाई है अर मेरी सासू तेरी भाभी है, तो तन्ने उसका दुख समझणा चाहिए। तन्ने सारा बेरा है, थारा भाई के करण लाग रहा है, थारा बेटा के करण लाग रहा है। इसे का कारण करण लाग रहा है ओ भाई भी। कारण के, क्या तो करे है? हाँ। या बेचारी बाहर गेर है, गैर चालै है, इसने के करया आज लग? इस परिवार की भलाई के बारे में सोचा है? पर हाँ। आपने के करया? आपने कदे इसका साथ नहीं दिया, उल्टे ताने दिए हैं। साथ के देऊं? मेरे भाई ने टेम पर रोटी या देना, टॉर्चर या करे, खेत में जा तो इसने चाय बना के पियाओ। वा टॉर्चर करे है, टॉर्चर तो वा खुद होती आई है शुरू तै। हाँ, होती आई सै, हमने बेरा सै, कौन सै इस घर में किसा सै। तू आड़े रहण खातर आई है, 2 दिन रहना, 4 दिन रहना, 10 दिन रहना, वा तेरी मर्जी है, पर आराम तै तरीके तै रह ले, ठीक है? मेरी सासू के बारे में मैं कुछ नहीं सुनूंगी, बहुत बर्दाश्त कर लिया उस लुगाई ने, पर ईब नहीं। ए मेरे घर भी सै, और मैं तो चल जाऊंगी, हाँ, और मैं तो नहीं कहूंगी। हाँ, तो चल जा। हाँ, यो कोई मतलब कोनी। मेरे घर कोनी, अक मेरे बहू कोनी। तो फिर आड़े के करण आई है, अगर सारी चीज थी तो? फिर मिलण नहीं आऊं, या तेरा ताली धोरै फोन करया। ना फोन करया, या मन्ने लेण भी कोनी आया, या अड्डा पे ना सोनू भेज्या, ना कोई और भेज्या, ना किन्नू भेज्या। उस बेचारी धोरै फोन है, उन्हें धोरै फोन कर लेंदी तू फिर। अच्छा, आई की कान का खूसड़ा ला रही थी, वो कित तै ले आई? देख बुआ, फालतू बात तो मन्ने करणी आंदी कोनी। अगर तरीके से रहना तो आराम तै रह, ना दे वो राह पड़्या, बेशक चली जा। ए भाइया की, इसी बहुआं तै तो राम बचावे। मेरा झोला ल्या दे, मन्ने जरूरत भी कोनी तेरी चाह की, तेरी सासू ने प्या दिए, और इसी कर लिए, मन्ने कोनी जरूरत। हाँ, तो सासू ने तो प्यावेंगी। हाँ, प्या दिए। पड़ा होगा झोला। और आगे आऊं भी कोनी थारे, और ना मन्ने थारे सुथनिया की जरूरत है। हाँ, तो हमने भी तेरी जरूरत कोन्या। जीणा हराम कर राख्या मेरी सासू का बेचारी का। बाकी मैं कहंदी कोनी, इसका मतलब यो कोन्या, जिसका भी मन में आगा वो इसने किमे सुणा देगा। के करण बड़ गए भीतर, लिकड़ ल्यो ने। हद होगी बाणे से। तू के छानी भी होगा गाँव में बड़ रहा? छानी के, काम की चीज ले आऊं काढ़ के ना। इब कपड़े धोगा के इनके, हैं? उरा कोनी धोणे। तो? यो सर्फ का पैकेट अपने घर ने ले चाल। दौड़ धरेंगे भीतर। किमे कोनी, यो ही पा खुला ही। खुला क्यों, नाम भी करवाओ, इसा जियो नया ही मंगवा ले इन पे। अरे कम तै कम महीने 2 महीने तो चलेगा। इसने उरे छोड़ने फायदा के है? एक बात बताऊं के, सर्फ बढ़िया कमाल का है, सारे के लतड़े नू चमका बढ़िया। अरे या बाल्टी? या तो मन्ने खेत में चाहिएगी, आंजन में पानी पुनी घालना। इसका ना धर ले, फिर नू तो खंड जाएगा नीचे गाड़ी में। कासणा भी ले जाओ, हैं, कासण भी ले जाओ, कमा का तो थारे पै खाया नहीं जांदा। किसी बात करण ला रहे हो जी? इस घर में के म्हारा सीर कोनी? सही बात करूं मैं। के सही करे भाभी? नू देख ले बटेऊ तेरे घर का, क्यूकर बोलण लाग रही है? बटेऊ वाले लक्षण तो कोनी इसके। क्यों? भिखारी के लागा मन्ने तो। करड़ा काम हो गया, कड़ा मर गया वो। अरे जात तारण लाग रही है, के बात है? किसा के ले गया मैं ठा के उरे तै? ए, क्यों शर्म भाज रही है तेरी? सारी हाण तो ससुराड़ में पड़ा रह है, ले जब मुंह ठा के आ जा, और गैल गैल इसने लिया आवे है, हराम का खाण ना बस। ओहो, तेरी कौन सी कमाई खा ली? अक इस ढूंढ में सब किमे तेरा बाप का कमावड़ा आवे है। बेरा भी के बोलण लाग रही है तू? मैं तो सोच समझ के बोल रही हूँ, तू भूल गई तेरी औकात कड़ा है। असली बात तो या है स्याणा, न तो इसने छोरियां की इज्जत करनी आवे, ना बटेवा की। माड़ी नीत की सै। इज्जत उनकी करी जाया करे जो साल 6 महीना में एक बार मुंह दिखावे। इब 24 घंटे थोबड़े आड़े पड़े रहूं तो के इज्जत करूंगी मैं? मैं नु कहूं, भूल जाएंगे, के लगा है? नीचे करके बात करे, समझ गई? मैं सारे रिश्ते तोड़ दूंगी। फिर तोड़ दे, कौन बिसर बैठा तेरे रिश्ता के? करड़ा काम है क्या? थारे आग लाग रही है, सब किमे आड़े तै हड़प के ले जावां मैं। के लेगी तेरा? के कोनी लेके जांदी, सर्फ लग तम छोड़ दे कोन्या। वो तो अरे बोले जो सर्फ ने खा के मरेगी तू। म्हारे तो सब क्यांए के ठाठ सै, थारे सै के नंगड़। ताड़े क्या दिन नंगड़ बन रहे हो थम? 4 साल हो गए मेरे ब्याह ने, कदे इस घर में ऊंची आवाज में नहीं बोला था कोई मेरे तै अर मेरे बटेऊ तै। हाँ तो कोई टक्कर देणिया कोनी मिला था ना थमने, मैं आगी, मैं बात करूंगी थारे तै। यो तो करड़ा काम है क्या? किमे काम कोन्या, मेरी माँ ने बुला के ले आऊं, मैं बतवाऊंगी तेरे तै। तू बाबू ने भी बता दे, मन्ने डर लागे किसे तै? ए बेबे, क्यों नीत डगा दी जमा ए बेशरम आदमी तू? कमा के कोनी खाया जांदा? माँ, ए माँ। शालू, के हो गया बेटी? तू भीतर बड़ के बैठी रही है, उरे मैंने जात तारी जा रही है मेरी, मेरे आदमी की। जात तार ली? किसी बात करण लाग रही, क्यों घुमाण लाग रही बातां? बता तो सही, के हो गया? जिसी बात बताओ, इसमें एक किस्म का जहर है यो, जो लतड़ियां का मैल काढे ना, खाण की चीज तो सै कोनी, फिर इसके ऊपर भी मुकदमा करण हो रही है। फिर बेटा तू क्यां ती ठा रहा है ना, ये तो उड़ै धरे थे। मैं बताऊं क्यां ती ठा रहा है? वा तेरी बहू मेरे गुद्दड़ लदवाण में तैयार है इस घर में। नू कहा नंगड़ हो, चले क्यों ना जाते दूसरे दिन आड़ै। इस तै भी देख, आज तक नू शर्म ना आई बटेऊ है, इतनी उल्टी बोल रही है। थमने किमे कही है के उस ती, मधु ती? मैं समझाऊंगा माँ थमने। नू बता, यू घर भी मेरा ही है और वो घर भी थारा ही है। इब इस घर में जो चीज सै ना, उसमें मेरा भी तो हक होगा। चल आपां चालांगे, कोई रहवां कोनी आड़े। आप क्यों झोला ठा रहे हो जीजी, आप तो भीतर चालो, के बात? मैं भी कोनी रहूं, मेरी भतीजी की कदर कोनी, बटेऊ की कोनी, तो हम के करांगे उरे? बात के हो रही है, थम क्यों तेरी बहू सबके सिर पे चढ़ के नाचे है, म्हारे टांट में मूते है, वा सीधी, के करां उसकी? नू कह किसी चीज का हाथ नहीं लगाए दोगे, कोई चीज ठा नहीं ले जाओगे आड़े तै। अरे बेटा, थम सुधर जाओ। सुधर ना, मोड़े चालां हां, किसी बात करो देखिए। या म्हारा इलाज करेगी बेटी, बहू ने भी किमे ना कहवा, बहू ने भी नू ना देखी अक उम्र का लिहाज राख ले। हाय बुआ, तन्ने भी बोली है के किमे? ए बेटी, मन्ने तो बहुत बोली, मन्ने तो बताई ए कोनी, नू बोली झोला ठा के भाज जा, अर लांडा ला जा, मेरी सासू ने कहण की कोई जरूरत कोनी। ले माँ, ये बता, मैं गलत होगी, ये गलत हो गए? बुआ, हैं, उसे शर्म नहीं आंदी काल की बावड़ी? थम डट जाओ, मैं मधु ने बाहरे बुला दूं हूँ, दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। बुला दे नहीं, उसने खींच दे, उसे पानी में डबो के मार दे ना तो। ठीक सै, तो आण तो दे। बोल। मधु, ए मधु। हाँ माँ। बुआ, तू भी लग गई नहीं, आड़े खड़ी है। देख ली के? हाँ, तो जान की कह दिया। रोवा ना बुआ, तू चुप हो जा। ये बोल, कह ना उसने किमे, मेरा मुंह कान देखा है। बेटी, मन्ने भी तो आड़े रहना, या मन्ने भी बाहर भेज देगी, जब मैं कित जांगी? बेटी, तन्ने के कह दिया? इन ये झोला ठा रही, ये भी भाजण हो रहे हैं। माँ, मन्ने तो किमे ना कही, जिसे इनने मेरे ती सवाल करे, मन्ने उसे जवाब दे दिए। अगर मैं गलत हूँ, तो ये कौन से सही हैं? बेटी, आप बात ना आण दे, सारी बात बहू तै कुहाओ सै अर आप सुथरी बण जा सै। तू जमा ठीक कह बुआ, ये है ना सासू बुआ की मिलीभगत सै। मेरा बाबू ने आण दो, थारी खाट तो मैं खड़ी करवाऊंगी। तेरा बाबू का अच्छा स्टैंड सै, दानू बाबू बेटा खत्म सै, के बेरा कड़े पी के किलकी मारदे पावेंगे। चल घर ने। थारा जी करे ना, उसने बुला ल्यो। अर चाल माँ, रोटी बनाऊं तेरे खातर। पर ये म्हारे पेट पर लात मार के रोटी खांगी ये? अर या माँ देख ल्यो, तेरी कोख की जामोड़ी हूँ मैं। शर्म कोनी आ बेशरम ने, छोरी कान तो देख ले, के बटेऊ कहगा, सत्यानाशण। मन्ने नू कह, खानदान की सै बेटी है। मन्ने नू कह दी, जे ईब चले गए ने, तो सारा थू थू हो जाएगी अपनी। बाबू ने आण दे फैसला करवा के, तेरा भी हक आवे है, मेरा भी हक आवे है। ठीक सै बेटी, मैं चल, चल बैठ उड़े, उड़े गेट पे बैठूंगी, उड़े क्या होगा आज, आज देख। देखिए, बढ़िया है। भर ले। आपने तो इस तरह तमाकू तो दो दो कोस लग भी कोन पावे। कति नकली मिला उड़ा तो, रुपये कोनी ले। किमे सांग कोन था भाई, खामखा कटिया तार था, बोले, "म्हारे जीम लिया, म्हारे जीम लिया, म्हारे जीम लिया।" कोई बात हुई कोई? क्या काम पावेगा इसने? लिया है के? तेरी लुगाई तो गेल लाग रही, तू भी मारेगा के? ए, रास्ता में खड़ी थी, माँ बटेऊ का काम आ जाएगी। ठीक सै। फिर तो मेरी वो रोटी बनानी पड़ेगी इसकी। तेरी छोरी बा क्यों गया सा लागदार परन टेक दे इसने। असली बात तो यह है बाबू। के बात होगी ये? और इसकी रांड कति ना चाहते मैं इस ढूंढ मारूं, मारना चाहूं ये तो। भाई, तेरी बहू ने तो म्हारा जीणा दूभर कर राख्या सै, आप तो बोलो कोनी। और इस बहू पे किमे किमे कुहाओ सो, नू कह भाज जाओ आड़े तै ठा के झोला बुआ भतीजी। देखो जी, थारा गैल चाहे किमे बणे जाओ, लेकिन मेरी गेल्यां तो बढ़िया बात बण रही है। साला हो तो इसा ही होना चाहिए। परसों आठम सै, दूध बरतना है, डांडा पाड़ लिया, सुक्का भी सै, खोआ काढ़ना सै, बढ़िया काम चलेगा। तने यो डांडा तो दिख गया, जो तेरे डांडे लाग गए सै, वह तो बता दे मेरे बाबू ने। के बताना है स्याणी, उसकी तो अकल खराब हो रही है, वह तो माणसां ने देख के राजी कोनी। के करूं जी, मैं तो बता के राजी कोनी, क्यों थारा ढूंढ बैठ जाएगा, मेरे तो सर में पतीला मारया होंदा। अरे किसकी हिम्मत सै, कौन मार दिया सर में पतीला, नू बता दो, फिर कही किसने के? वो हैगी जी। एक तो या री भाई पिस्तौल सी निरी बोले सै। और दूसरी बाबू मेरी माँ। वा कम कोन ड्राम सी भूबड़ में दाबण जोगी सै। कड़ै मर गई है? सुणै सै के? छो में ना आओ बाबू, छो में भी नहीं आऊं। के हो गया? के कही बेबे तैं? मन्ने के कही है? मन्ने तो कुछ भी ना कही। ये सूधी ना बणै। बाबू, खबरदार है जे दोबारा मेरी माँ का हाथ लगा दिया तो। के डीसी लाग रहा तू इसके ऊपर? तेरी लुगाई है या, इज्जत करनी चाहिए तन्ने इसकी। तन्ने सदा या कुट्टी, कदे अपने और परिवार की गलती दिखी? थारे तै किमे कोनी कहंदा मैं। घर के दो टुकड़े ना करै, ठीक सै? रोज की रोज मेरी बेबे कोनी आंदी, कदे सोचा रोज की रोज वाटे का साड़ा है। आगे तै मेरी बेबे तै किमे कह दी ना, जान तै मार दूंगा। क्यों ना बोलूं मैं? इस घर की बहू हूँ और तू घर का बड्डा आदमी है, तन्ने तो घर सांभ कर राखणा चाहिए, पर तन्ने करया के है? सदा मलियामेट ए करया है। अपणा बेटा में झांक ले, अपणा बटेऊ में झांक के देख ले, अपणी बेटी में झांक ले, अपणी भाण में झांक के देख ले, इनने क्या करया है? एक आ रहे हो, बता इसा कौन सा बटेऊ होया करे जो सासरे में तड़ाकड़ी ढो के लेके जाया करे? समझा ले रे तेरी बहू ने, घणी बोल रही है। मैं के समझा लूं बाबू, मन्ने तो घर बसाणा है, तन्ने तो उजाड़ना है। अर के गलत बोले है? ये बटेऊ ने शर्म कोनी आई? नू भी नहीं देखी अगला कड़ तै पाड़ के ले आया है, अगले उलाहणा देंगे कि नहीं देंगे। म्हारा आड़े राड़ बढ़ाण का काम कर ज्या, जितनी बार आओ है, इन्हें लाकड़ी कोनी देखी, इन्हें ना खा के जीवां हैं के? सुना, ये तो सारे एक हो गए। बेरा था मन्ने इनका तो, गुरड़ेंगे कितुड़िया न कितुड़िया, ये सारे उसे का जूठा खावां हैं। यो कौन सा उरे तै ल्याया सै, होली का पाड़ के ल्याया बेटा डंडा। ये ठा ले के? ठा ले सुधा। ना बुआ, तू लेकर दूसरी बस में चढ़ जाएगी। जात तो तेरे ली, सामान छोड़ण में के फायदा है? राम रमी। अड्डा ताईं छुड़वा के आऊं के? जाती बेटा, जाण दे ने। स्याणी, मैं मेरी गलती मानू हूँ भाई, मैं तेरे ते गाल दे दी हूँ और थप्पड़ मारया है। आगे तै इसी हरकत कोनी करूँगा मैं। स्याणा, तू इब हाथ जोड़े है इन बालकां के आगे, तो मन्ने क्या अच्छा लागे? मेरे भीतर पे भी किमे बीते है। अर तन्ने अपनी आदत सुधारनी है ना, तो अपने आप पर सुधार ले बस। ये दारू दप्पा सब किमे छोड़ दे। अर मेरे ते के माफी मांगे, माफी ते इन बालकां ते मांग। म्हारे पे तो के माफी मांग ले माँ, मैं तो अपना काम देख आया। चेजा लाग रहा, इतना नौकरी नहीं मिलेगी, दिहाड़ी कर लूंगा। और साथ तो मन्ने छोड़ना पड़ेगा बाबू तेरा, जिसा खुद था उसा इतना मैं कर दिया। और इब छोड़ूं इन दोनों के बीच में, अपना फैसला देख लिए किस बड़ो है। बेटी, मन्ने माफ कर दी दे, मैं आगे दारू कोनी पीऊँ कदे भी। और जिसा घर में काम बनेगा ना मेरे पे, वो काम मैं तो करूँगा। बाबू, काम करण तै हम ना डरते, पर थमने कुछ भी बोलण तै पहला सोचनी चाहिए। बहू बेटा के आगे अगर माँ की बेइज्जती करोगे थम, तो फिर के बीतेगी इस पे बेचारी पे? स्याणा, बहू ठीक कह है, इब तू इनके आगे मेरी इज्जत तारेगा तो ये मेरी इज्जत करेंगे, हैं? और तेरी भी ना करें। बेटी, इब आगे तै कदे गाल कोनी दूं। दारू छोड़ के ना, इब मंदिर में जाया करूँगा दोनों टाइम। हाथ जोड़ के शर्मिंदा ना करो। चल बेटा, चाय बना दे दो कप। चल बैठ ले।